Hello. What is your name? अरे, अभी मैं देवी मन के पाँव परे हों, ते देवा मन के पाँव परे बर नी जास रे। देवी ह? ए मन देवी ए रे, ये सब जतना बइठे हे ना, देवी ए, एला गंगा घलो कहे गे सब। ये सलवार सूट पहिने तहू देवी ए? सब देवी ए। ये नारी के रूप धर के आए हे रे भाई, त देवी के रूप हे। अच्छा भैया रामलाल, ये मन सब देवी हे। अब वो परमेछा वाला बइठे हे, ते मन का ये गा? वो मन सब देवा ए, सब। देवा जी, देवा। वही मन तो देथे जी, वो मन देथे। अउ ये मन लेथे का? हाँ। अच्छा। ते कहाँ गे रहे ओ दहान? मैं वो दहान, मैं ह कनी चुलुक वाला हूँ। वो हमर संगवारी मन समझ गे। ते ओकर केहेस ना, मैं आत हूँ कहिके। अच्छा। तभे समझ गेंव साले कोई जगह सेटिंग करके रखे होही। वो हमर गुरुजी बइठे हे ना, हरी कका। वाह। वाह कथे, वो पूरा सेट कर देथे जी। त तोर बर लान के रखे रहिस ओहा? नहीं, अइसने मंच वंच बनाए बर पूरा सेट कर देथे। अरे। मैं नी पियों, पीबे तहन खांसी आथे साले। अरे बरसात ते काय? ए बरसात ते काय गोठियात हस ता? परफ्यूम हे, परफ्यूम। परफ्यूम उसने बस्साही जी, हमन नी चिन्हबो काय हे, कइसे बस्साथे तेला। महकत हे वो डोकी दाई, नी महकत हे? ये माखुर खाए त काला महकही। भैया प्रेमलाल। हाँ भैया रामलाल। बड़ा सुंदर ये ग्राम टेंगनाबासा में। बड़ा सुग्घर ये ग्राम हमर टेंगनाबासा में। सुंदर प्रकार कार्तिक पूर्णिमा के कार्यक्रम होइसे। कार्तिक पूर्णिमा पूर्ण होइस कथे का वो? ये मोर डिजाइन में ना कनी कम सुनाथे, ओमे अन्यथा झन लू। कार्तिक पूर्णिमा कार्यक्रम में बढ़िया सुंदर। हाँ भैया। खिचड़ी प्रसाद। खिचड़ी प्रसाद। ओकर बाद। ओकर बाद। रात किन के कार्यक्रम में। मंजन लगई, बीड़ी पियई अउ पच पच फूंकई का। ये तो सब लाले लाल दिखत हे। ये मन का मस्त हे करा खिचड़ी खाइस होही। कइसे कथे बड़े भैया? मस्त सुंदर पूजा पाठ करिस गांव के मन। करिस होही, हम तो नी रहेन। ते का बरहा चराय ल गे रहे? मैं ह वो हमर ठेकेदार हरी कका बलाय रहिस हे, मखना हे ते लेग जाबे कहिके, त एक कनिक बइठ गेन। अरे, ओला बिहनिया भेजवा डार रहिस ओहा। भेजवा डार रहिस। तोला काबर बलाय रहिस ओही अउ सांझ के? अरे, हमर गुरु चेला के बात हे जी। वो ह बतात रथे का, मोला समय समय में से हुतत कोचकत रथे। तब एक कनिक बेले। ओकर बाद बढ़िया कार्यक्रम चलत हे। चलत हे। ओमे पंडवानी वाला आय रहिस कथे, सुने हस? पंडवानी वाला? हाँ, वाली, पंडवानी वाली आय रहिस ए दारी। सुने हस? मोला तो वो पंडवानी वाली हा, वाली कस घलोक नी दिखत रहिस, अउ वाला कस घलोक नी दिखत रहिस। गौ की, काबर की आजकल ही ब्यूटी पार्लर घलोक खुल गे हे हमर दाई बहिनी मन बर, त वो मन थोड़ा से फेशियल करवाए बर एक अलग घलोक रोकवा देथे, त वहू भजनही रोकवा दे रहिस। त वो मोला समझ नी आत रहिस का भजनही ने धुन भजन वाला हे के सही। अउ ये हमर भैया रामलाल कइसे कहाथे, वो भजन वाली आय रहिस, सुने हस का कथे? अब मैं कइसे जानहूँ भैया, मैं एती तेती घुमइया, कइसे? सुने हस काय कहत रहिस ओहा? कथे हे? भजनहीन हा। काय कहत रहिस? मस्त सुंदर राम के नाम लेत रहिस ओहा, कृष्ण के नाम लेत रहिस हे। नी लेत रहिस गा। काय कहत रहिस ता? वो काय कहत रहिस जानथस? काय कहत रहिस भैया? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। मोर तमुरा ल धरन देता तो। बने खींचबे कैमरा, नहीं तो बीच में हुदर दूहूं। लामे, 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 लामे भाई। लामे, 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 लामे। अरे! तहूँ बइठे हस बहिनी। एती आ। काय किहिस ओहा? लामे, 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 हो लामे, लामे भाई। लामे, लामे, लामे। अबे चुप! का होगे बड़े भैया? काय लामे, लामे? मखना तोरई के नार लामे हे? वइसने सुनाइस मोला बड़े भैया रामलाल। सेमी के नार ह लामे हे? नहीं। त कइसे लामे लामे कथस बे? ये हमर बड़े भैया बड़ खखवाहा हे, ये मोला इसनेच खिंचियाथे। अउ मोर कान भैरा होगे, तेला मैं कइसे करंव? तुही मन पांच समाज बताओ। डॉक्टर कर नी जाओ कि नहीं बताओ? वइसने मन में पहला लड्डू फूटा। एती आ, एती आ। रुक न, रुक न रामलाल भैया, मन में दूसरा लड्डू फूटा। हे तरुण भैया, अम्बा का चंबा। ए टुरा, लइकापन ले टीवी देख देख के, टीवी देख देख के एकर गोठियाई घलो उसने होगे। जॉनी। ओ, देखे। ना तलवार धार सही, ना गोलियों की बौछार सही, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। राज बजाओ ना ताली वो दीदी हो, तुमन नी बजाओ दीदी ताली, ताली बजाहू त बने लागही। एकर में ना कभू राजकुमार के आत्मा आ जाथे, कभू दिलीप षड़ंगी के, कभू दुकालू यादव के, अउ कभू कभू तीजन बाई के घलो आ जाथे आत्मा। माँ कसम, मैं तीजन बाई गाना ल कभू नी गाओं। ये बड़े भाई मोला ठगाथे। हाँ, भले एक घाव कभे नहीं, कुमार सानू के आवाज में गा दूं। हे, हे, ला, ला, ला। हे, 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 हे। अरे भाई। ला, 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 ला। सुनत हस भैया? हाँ भैया। अभी आय हस ततका बेर ले एको घाव राम के नाम ले हस? नहीं ले हूँ। पहिली सुमरनी ल कर ले। चल, सुमरनी कर लेथन। भाई दादा, ये समाज गंगा उठे, तेला जय जोहार कर ले। जय जोहार कर लेथन, हमर का जही साले। ओकर बाद। ओकर बाद। ते कुमार सानू गास, काय अनूप जलोटा के ला गास, चाहे काकरो गास, पहिली सुमरनी कर ले। मैं ओकर बाद पौवा पीतेन का कहि दिही, का कहत रहेंव, गौकिन माँ कसम, यहू बात हे। हाँ भैया। पहिली सुमरनी कर ले। सुमरनी कर लेथन। सावधान। सावधान। विश्राम। विश्राम। सीधा गा, सीधा। सीधा ना, सीधा। अइसे सीधा। अइसे हमर तो पेटला हन त कहाँ सीधा होही भाई? होही ना, काबर नहीं होही? हैं? आजकल दवाई मिलत हे पेट ला ओसकाय के। ओसकाय के? ता जी। मैं नहीं ओसकाऊं दादा। पहिली सुमरनी कर ले, ओकर बाद जो भी गाना रही गा। मैं नहीं ओसकाऊं। वो दवाई खाबे नहीं, तहान पेट वा बरह मास कस दिखथे दादा। नी ओसकाहू, बड़े बड़े पेटला मन हा। भोरहम झन रहू। चल सुमरनी कर लेथन भैया। चल कर लेथन भैया। आ हा हा हा। कत्ते कर हे साले, ये सुर ह धरात नहीं हे। काकर काकर घर धान लुआ हे जी? ये हमर बड़े भैया रामलाल कहाथे, सुर ल धर कहाथे। भाई प्रेमलाल। हाँ भैया रामलाल। ते अब्बड़ रेंगथस जी, एती एती तोर गोड़ एक जगह नहीं माढ़े गा। मैं दवाई नहीं खाऊं, भले इसने रेंग रेंग के मोर पेट ला उसका दूं दाई हो। पहिली सुमरनी कर ले। हाँ, चल सुमरनीच कर लेथन जी। हा, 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 हा। हा, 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 हा। अजी सरस्वती ने स्वर दिया। अजी सरस्वती ने स्वर दिया। अउ गुरु ने दिया है ज्ञान। अउ गुरु ने दिया है ज्ञान। माता पिता ने जन्म दिए अउ रूप दिए भगवान। हरी कका ने साग दिया है। काली? हाँ, हरी कका ने साग दिया है। अउ अघ्घन बबा ने दिया है भात। अरे भइया, ओला बाद में बताबे जी। का होगे रामलाल भइया? अरे प्रेमलाल भइया, हाँ जी। ओला बाद में बताबे, पहिली सुमरन कर ले, मानस गंगा बइठे हे तेकर। मानस गंगा बइठे हे भइया। ता? हाँ। चल, एको ढक ते गाना वाना सुना। मैं बताओं? हाँ, हाँसहू मत पहिली ले। मोर मुंह चाइनीज के दिखत नहीं। किंग कॉन्ग, किंग कॉन्ग। हाँ, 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 हाँ। सुनेस? सुनत तो हों गा। सुन न जी। त सुनत तो हों जी। सुन न जी। सुनत हों गा। सुनेस गा? हाँ। काय सुनेस? ले, कहीं कहेच नहीं अउ सुन न जी, सुन न जी, सुन न जी। मैं कहे हों ना भांची। कहाँ कहे? लइका पर रहे हों नहीं, हमर दाई गोदी में मैं कहे हों, मैं कहे हों। अरे, उसने तो सबो लइका जनम धरथे, त उसने तो कहे हों, कहे हों कहिके रोथे का? अच्छा भइया, त सुनाओं, त सुनबे? त सुनाबे, त सुनहूँ जी। हाँ, अगल बगल गोल गोल। समझ पड़त हे? अब पूरा सुनाबे तब समझ पड़ही, एक कनिक अगल बगल गोल गोल में का समझ आही? चेत लगा हे, चेत लगा हे पिंकू भइया। वहू आहे। आहे। ओला त नेवता नहीं दे रहेन जी। वो कार्यक्रम ला अच्छा करो, तहन तुमन ला घुमाए लेगहूँ कहत हों। हाँ। अब हमर कार्यक्रम में कोन कोन सम्मिलित होना चाहत हे नहीं, खास करके हमर युवा बाल समाज मन से। कहाँ जी? ए, ओ, मैं तो दर्शक लगत हों गा। वो तो जौन हे तब बात के बात हे। ले रे भाई, जल्दी सुना, अउ दूसरा तो अगल बगल गोल गोल, गोल गोल, अउ बीच में ठड़ियाए जी, अउ आघू दहन सोलखी भइया, अउ पाछू मा ये टुरा साले सही में बइहा गे हे, तइसे लागथे मोला तो। ये दई। अइसने कोई गोठियाही गा, चार समाज में। मजा आ गे। फदीता करवा देबे का रे तेहा? पान धरेस गा भांची, मोर गला खुलतिस बने। अरे, ये तो नावा नावा सिखनिया साले सिखत हन हमन हा। तेमे उल्टा पुल्टा गोठिया के बिगाड़ देबे का कथों? धीर में खीर हे मोर बड़े भइया रामलाल। काय कहत हस तेहा? धीर में खीर हे जी। अगल बगल गोल गोल। हाँ। अघ्घन बबा घर गाड़ी रिहिस हे छोटे वाला, छोटे वाला गाड़ी रिहिस हे। हाँ। ओकर दू ठन चक्का अगल बगल। हाँ, दू ठो चक्का। का होगे? अगल बगल गोल गोल। अउ बीच में ठड़ियाए जी। वो काय? ए मन तो कोन जानी भाई, का दिमाग में चलत हे तुंहर यार? का चलत हे तुंहर? कोई अइसने बात होथे जी? कोन ला खिसियात हस रे? अरे वो मन फोकटे फोकट दू तीन झन मन संघरे हे। काय कहत होही? काय कहत होही? ताश खेलथे का जी ओकर? अरे खाली दिमाग शैतान के यारों, हम पे भी नजर डालो। तो वो गाड़ी के चक्का होगे भइया। हाँ, गाड़ी के चक्का। अब बीच में ठड़ियाए जी। ठड़ियाए जी। अगल बगल खूंटा नहीं रथे जी, आठ ठन। अच्छा, खूंटा। त? अउ? आघू दहन सोलखी। हाँ। अउ पाछू दहन चकराए जी। अच्छा। सही कहेंव नहीं फूफू दीदी? वो गाड़ी ल कथस जी, गाड़ी ला। तो गाड़ी बइला ल कहेंव यार। अरे मोरो समझ में नहीं आइस ओ हा। एक कनिक ला नहीं समझे, नहीं पहुंच के भइया। घुमा फिरा के बताथस ने यार। अगल बगल गोल गोल, बीच में ठड़ियाए, आघू दहन सोलखी, पाछू दहन चकराए। अरे वो तइहा के जी, गाड़ी बइला हा। अरे तइहा के बात ला बइहा ले गे, लइका मन नहीं जाने अभी के ला। नहीं जाने मन का पढ़त हन कथे। अउ गोबर ला खूंद डारथे नहीं। चीची कथे, चीची कथे। आजकल के लइका मन गोबर ला सूंघ डारथे ते। अउ पहिली के मन हे ते खूंद डारतिस नहीं। हमर ये लच्छन बबा सियनहा मन सही हे, ये चम्मन कका सही सियनहा मन हे, अउ ये परदेसी बबा सही सियनहा मन हे। अरे गोबर हे जी वो लक्ष्मी के। अउ आजकल के मन चीची, चीची कथे। ले ने का ठन ते सुना दे भइया। मैं मस्त राम के नाम सुनात हों। हाँ, रामे के नाम ला सुना भइया। ज्यादा अंते तंते नहीं है जी, सब अपने बीच के आदमी, अपने घर के आदमी हे। भड़क जथे हमर गुरुजी हा। का? फटकार दिही। का गा? नी चलही तहन। हाँ। चल फिर बढ़ा। बोल सियावर रामचंद्र की जय। तैं राम के नाम ले लेबे ना, भगवान के नाम ले लेबे ना, तैं राम के नाम ले लेबे ना। नी जमत भैया। कहाँ जमत ते, देवता झूपे असन करथस जी तैं तो। नी जमत हे। ले अब जमाबो चल। बस तो सुग्घर राम के नाम ले ले कहत हों त तैं वहाँ देवता चढ़े कस। चलन दे भैया, चल। तैं राम के नाम जप लेबे ना, भगवान के नाम जप लेबे ना, तैं राम के नाम जप लेबे ना, भगवान के नाम जप लेबे ना। तैं राम के नाम जप लेबे ना, तैं राम के नाम जप लेबे ना। रामलाल। हाँ। एक आध झन नी बलाय हस गा? नी बलाय हस? बलाय हस? अरे बलाय तो हों जी। कहाँ हे त गा? अरे आत होही बस वस में। आवत होही? त कइसे जल्दी आ जाही? बला न गा, पर ढेर लाग गे साले मोला। पचत नहीं हे। आही गा। आही? का? त एक आध ठन अउ सुना दों का मैं ह? ले सुनाव कर आत ले। काय तोर? काय तोर? काय तोर? कहीं जी नहीं होय ओकर। हाँ। काकर हावे इंदी बिंदी, हमर दीदी मन के लिए। काकर हावे इंदी बिंदी, अउ काकर हावे आढ़े, काकर हावे चिड़े फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। सुने भैया रामलाल? सुने बर सुनेंव गा, लेकिन तोर बात एक घाम समझ आबे नहीं करे, घुमा फिरा के बताथस तैं ह। काला ही नी पिए हस तैं ह। त पिए रथे त इहिच मन ला समझ आथे। पीथे तब सुर धराथे। काय कहे तेला बने बता फोरिया के। काकर हावे इंदी बिंदी। काकर हावे। अउ काकर हावे आड़े। आड़े। काकर हावे चिड़े फाड़े। अउ काकर हावे ठाढ़े। त पार्वती के इंदी बिंदी। जय हो भैया। अउ शंकर जी के आड़े। हाव, हाव, हाव। लुक एट मी, इस टाइप हमारे तरफ फेस बनाओ बिटिया हो। अउ रामचंद्र के हे चिरे फाड़े, अउ कबीर जी के हावे ठाढ़े। वाह कबीरहा मन हा यहाँ कर ले चेथी जात ले चंदन लगाथे। उइल के हो भैया। हाँ भैया, बढ़िया बताए जी, बढ़िया। हाँ। मैं तोला एकदम गधा छोही कथों। नहीं हों जी, उसने सील लोढ़ा वाला गधा नहीं हों भाई। लेकिन बने बने बात ला बताथस बताए बर। त तोर छोटे भाई हों त नी सीखूं जी। तभो ले घुमा फिरा के बताथस ना, मोरे समझ में नहीं। अरे घुमा फिरा के बताबे ना, त ये मन घूम के खोजत रही ओला। भैया। हो। रामलाल। हाँ भैया प्रेमलाल। वो काय चिकबिक चिकबिक करत ते हरे? परेतिन होही का बड़े भैया? परेतिन? परेतिन का? परेतिन उसने कहाँ चिकबिक चिकबिक करही जी? का जोगनी होही नहीं फेर? कोन जानी काय फेर अब्बड़ चकमिक चकमिक करत हे। वो बलाय ह तितनी होही। का ठिकाना अंधियार में हे। हो। भैया प्रेमलाल, कुछु सुनाइस रे? ये दाई वो! मैं का करी डरे जोड़ी? मोला आज भात नहीं मिले हे मोर बड़े अरे भाई। भैया प्रेमलाल। हाँ भैया श्यामलाल। वो काय कहत तेला सुन ले ले तो गा। मोला उसने किहिस ते सही लागिस। कैसे उसने कहि दिस? ले चल सुन लेथन जी। चल। कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल, कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल, कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल। भैया प्रेमलाल, कोन ए ते वो गोड़ के गंवा गे बिछिया कथे रे, खोजे लाग देते का? मैं ऐसे कथों, बड़े बड़े सांटी ल पहिन डरे वो हा, त रात बिकाल इसने घूमही जी, त ओकर सांटी नहीं गंवाही त का ओकर, अउ का गंवाही? कैसे का गुरुजी? जय हो। जमत हे मतलब। रात बिकाल के मत घूमे करो तुमन बड़े बड़े पायल धर के। वो एक झन परेतीन आथे तेकर काय गंवा गे कहा के। कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल, कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल, कोड़ी के गवा गे बिटिया। भैया। हाँ भैया। ते छोटे भाई आ। हाँ, मैं ते मोर बड़े भाई आ। कनिक जा खोज देते कथों रे। हाँ, सब ला मिहिच खोजहूँ। वाह। सब ला मिहिच खोजहूँ जी, छोटे अच्छा। त छोटे भाई आस, त बड़े भाई के बात ला नहीं मानस। मानबो। बिचारी गोड़ के गंवा गे बिछिया कहाथे। ओहो, अउ कहीं नहीं गंवा हे तोर? वो बताही, ते कार पूछत हस पहली ले। मैं सुन डारे ते कहत रहे। मस्त दिखत नहीं मुँह आज मुँह। तीर में आन दे तब पूछबो। हाँ, बन जाही। कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल, कोड़ी के गवा गे बिटिया गंगा जल, कोड़ी के गवा गे बिटिया। गोड़ के गवा गे बिटिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिटिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिटिया। सिनाने गए मैं अटरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिटिया। सिनाने गए नहीं दरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिटिया। सिनाने गए नहीं दरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिटिया। सिनाने गए नहीं दरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिटिया। ओ बिटिया, मइके के चिन्हा ले लिस बड़े भैया। ओ बिटिया मोरे मइके के चिन्हा दे रिहिस बड़े भैया। ओ बिटिया, मइके के चिन्हा ले रिहिस बड़े भैया। ओ बिटिया मोरे मइके के चिन्हा दे रिहिस बड़े भैया। ले रिहिस बड़े भैया गा दीदी, ले रिहिस बड़े भैया गा दीदी। सिनाने गयेंव मैं तरिया गा भैया, गोड़ के गंवा गे बिटिया। असनान गयेंव मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिटिया। मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिटिया। असनान गयेंव मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिटिया। ए वो बाई। ए वो बाई, अरे बाया हे का? अरे! धोखा हो गे। एला कहत गा, पूछत हंव मैं हा। हमरो घर के आहे का जी दहन जी? आहे! कस वो बाई, अतेक अंधियारी रात में, अतेक जंगल झाड़ी में, ते कइसे एके झन रेंगत आत हस वो? टंगिया उंगिया धर लेते, नहीं टायर ला जला के धर लेते, अइसने झपाए बर रात बिकाल के निकले हते। अंते तंते काबर गोठियाथस जी ते हा? कइसे हो गे बड़े भैया? ये बिचारी टायर ला धरा कइसे जही गा? अंधियार में गंवा गे कथे, तेकर सेती कथों गा। अंजोर ला धर रहती, तइसे अइसे रेंगतीस भाई। ओको झन संगवारी धर के आतीस, कन्हो आदमी ल धर के आतीस। ये आवत हे का ओकर संगवारी? मैं कइसे जानहूं जी ओला? कस वो बाई। हाँ, मोटा का। मोला बाई का। अब्बड़ दिन हो गे, मार वार नइ खाय हस का रे? नइ खांव तभे मोर पेट निकलत साला। पीठ ला परही ना, पेट अंदर हो गे मोर बड़े भैया। मैं ओला कहत जी, ते मोला कइसे कथस उसने? मैं ओला कहत होही कहत रहे, मैं आघू म होता। ओला कहत गा, जे आहे तेला। अच्छा। पूछत हों कइसे आय हस तेहा कहिके। रेंगत आइस का? अरे माँ कसम रेंगत आइस हे वहा। अइसे एमे माँ कसम कहे का जरूरत? तब पतियाबे ते। सबो आदमी त रेंगते तथे का? मैं कथों, ये तीन चकिया वाला म आइस होही का, अइसे वाला म। वाह, वो खोरी लंगड़ी हे, तेकर बर तीन चकिया म ही। नइ आय भैया। बिचारी रेंगत आय हे। रेंगत आय हे। पूछन तो देख बाबा, कनिक दम तो धर। ले पूछ साले, तिही पूछ डार। ए वो बाई। आई मोला पूछे भैया। बना डार, बना डार। अब वो दान के पता चलही ना। कहाँ गे रहे बाया? कहाँ गे रहे? तब मोर कर रही। कहाँ भैया प्रेमलाल? भैया प्रेमलाल। हाँ भैया रामलाल। मोर कोई काम नहीं है का इहाँ? हाँ बे भैया, तोरेच काम हे जी। तिहीच गोठियाबे। ले गोठिया भैया, ले गोठिया, हम कहीं की नहीं कहा। कइसे भैया? नहीं का? हाँ। आओ बाई। हाँ बता भैया। ते अतेक जंगल में, अतेक जंगल झाड़ी के रस्ता अंधियारी रात में कइसे रेंगत आत हस वो? मैं भैया, ये कातिक पुन्नी के मेला देखे बर निकले हंव मोर भैया। हाँ, अउ बढ़िया। स्नान करत करत मोर गोड़ के बिछिया ह गंवा गे गा। ये देखे रे प्रेमलाल। ये कातिक पूर्णिमा देखे ल निकले हे, अउ हमन तोर पायल गंवाही तेकर झमेला देखे ले निकले हन दोनों भाई। अइसने पदोही जी हे। साले दुनिया के नाटक एक बड़ा विचित्र हे। अरे भाई, बिचारी ह बने बतात हे, कातिक नहाय ल गे रहेंव, तरिया म उतरे रहेंव, गोड़ के गंवा गे बिछिया कहिके बतात हे गा। भारी सुंदर खूबसूरत हे अउ रात बिकाल के निकले। तुमन सोच सकथो। कस रे? तुमन देवी हो, देवी। राहत राहत ओकर मुड़ ढका हे धुन उघरा हे रे? चमकत ही पता चल जाही का भैया? वाह, कहीं लुगरा पहिने हे, एकर मतलब भारी खूबसूरत हो जाही। होही, काबर तोरो वहाँ भारी पसीना निकलत हे, लार बोहात हे, दाल में कुछ काला है। उरीद दार पकड़हा कथे। भैया प्रेमलाल। हाँ भैया। ए पसीना काय के जानथस? काय के जी? अभी हकर हकर नाचेन ना। अरे मैं कथों इंग्लिश दबा दे, तेकर का कहि दी कि नहीं पियन। लंद फंद मत गोठियार भाई। हाँ, चल भैया, पूछ लेथन जी। कस वो बाई। कस वो बाई। हाँ भैया। ते बने बने बता, कहाँ ले आहस, कइसे आहस, का नाव हे तेला? ते बने बने बता, कहाँ रथस? भूत अस, परेत अस, मसान अस, मरी अस? सब बइहा ढंग के आदमी अस यार ते हा। ओला डरवात हस धुन पूछत हस रे? ये में उ चमक जाही वो हा। ते हा, एला धर ले हस, कोन आस, भूत आस, परेत? वो बिचारी डर्राही धुन भागही घर ले कले। जल्दी घुरघुरा जाही वो। ये लौड़ी ल फेंक देथन। अरे भैया, एला संभाल के रख। ये संभाल जी, ते काबर एती ढील दे? प्रेम से पूछ ना जी। ते भैया, तोर नाम प्रेमलाल हे। अब प्रेम से पूछ जी ते। हम तो प्रेम ला जानतेच नहीं। का प्रेम हे तेला? हम तोरे करा हन तब सीखे हन। बने खींच। तोर दांत के फोटो कहत नोनी। भैया। खींच। बने बता वो बाई, कइसे कइसे तेहा आए हस तेला? मैं सिरतोन में बतात हूँ भैया। हाँ, बता। चिल्लात हे रे? हाँ, बता बहिनी। भोलेनाथ के दर्शन करे बर निकले रहे हूँ भैया मैं, हाँ। हाँ। त स्नान करे लगे हूँ भैया, मोर गोड़ के बिछिया गंवा गे गा। त कइसे करन? खोजे बर आधा रात के निकले हूँ मोर भैया। बिछिया ल खोजे बर? हाँ भैया। अउ एके झन? हाँ, एके झन निकले हूँ। अउ नहीं हे तोर घर में कोनो? नहीं हे भैया। यहू बड़ा विचित्र माईलोगन हे गा यहू ह। रात बिकाल के बिछिया ल खोजे निकलही। हमर बड़े दाई हाँसत हे। तोर मुँह ल देख के हाँसत हे रे बइहा। ओ जान डरिस का गोठे। एती आ, एती आ। मैं बताऊं? ओ मुड़ी ल नी खोलत होही, कहत होही ना, ओकर मेछा छटकाही नी होही, लजात होही का। भैया। आओ भैया। रामलाल। आओ भैया। एक कनिक यहू तहन ध्यान देबे, दुनू तहन रबे ते ह। ओ मुड़ी ल कतका बेर खोलही कथों जी? अरे भैया, मैं पूछत हों तहन खोलही मुड़ी ला, तहन देख लेबे। खोल के दिखा दे न वो। वो अपन हिसाब से खोलही जी। ले पूछ भैया। ले बने बने बता वो, अउ कइसे आहस, कइसे आहस, अउ मुड़ कान ला काबर ढांके हस ते ह? हैं? कथों भैया, अतेक बेर के मैं सुनत हंव गा। हाँ। बने सुंदर अकन गोठियावत हस। हाँ। अउ वो कइसे लेड़गा में, हाँ, पगला असन भेड़ेड़ भेड़ेड़ गोठियावत हे गा। अरे, कइसे करबे? छोटे भाई हे गा वो हा। वो एक कनिक ना जादा पढ़ लिख डरे। हाँ। तेकर सेती ओकर दिमाग हा एती ले ओती हो गे हो। अइसे का? हाँ, सातवीं में सात घांव फेल हो गे। अब्बड़ पढ़ाए बर भारी कोशिश करेन एला। अरे भैया, भैया, हमन गरी खेले ल जान, ये ठेकवा तरिया में बड़े-बड़े चरोटा जागे रहय, ओमे खुसर जान। गुरुजी अइसे रावना भाटा कइसे बोड्डी ल ठेकत हे, बोड्डी ला। हाँ, ते बोड्डी काला कथे? नी जानस। ले वो बाई, एको ठक कहीं सुना, तहन जाबो हमन। ए वो बाई। ए डारा ले टूट के पाना गिरे, देखो भैया। ये डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ये डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ये डारा बिना ना हो गे सुन्ना ना, ये डारा बिना ना, डारा हो गे सुन्ना ना, ये डारा ले टूट के पाना गिरे। देखो भुइयां म जी। ये डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। नइ आवय बड़ोरा खुशबू, पानी बादर नइ आवय जी, पानी बादर नइ आवय। नइ आवय बड़ोरा खुशबू, पानी बादर नइ आवय जी, पानी बादर नइ आवय। नइ आवय बड़ोरा खुशबू, पानी बादर नइ आवय जी, पानी बादर नइ आवय। नइ आवय बड़ोरा खुशबू, पानी बादर नइ आवय जी, पानी बादर नइ आवय। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना भैया प्रेमलाल। कहाँ लेगथस रे? हमारे डांसर को देख के, हमारे डांसर को देख के हमारे नाना श्री लच्छन राम सिन्हा जी 101 रुपया के रुपया भेंट करे हैं। हम उसको अपने पार्टी की ओर से शुक्रिया अदा करते हैं, करते हैं, करते हैं। आय हाय। अउ दे हे। तोर का नाम हे बाबा? हाँ, जान डारे। अउ दिया है हमारे विश्राम नाना श्री। 20 रुपया दिया है हमारे पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। वाह, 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 बड़ा जोरदार जमत हे। अनाउंस करथे जो, बड़ा जोरदार अनाउंस करे ते हा। नहीं आय भैया, हमला नहीं आय। अउ एक ठन गाना गाय ल किहिस हे वहाँ। काय गाना जी? हमर नाना श्री घलोक पहिली जोक्कड़ करे, अउ जोक्कड़ के साथ साथ वो ह जोक्कड़ बने। ये हरिओम ला पूछ ले दादा, ये चेत लगाए रहे। काय किहिस हे? लागे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया, लागे रहिथे, लागे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया, लागे रहिथे, लागे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया, लागे रहिथे। लागे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया, लागे रहिथे। हाँ, गाय चराए ही आवे कर ले गा। जय हो भैया। अउ टेंगना बांस के लइका हो। होय, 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 होय। बिहावे कर ले गा। हे लागे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया। लागे रहिथे, हे लागे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया। लागे रहिथे। भैया, अउ रुकबो धुन जाबो? जाबो, एमन गुर्री गुर्री देखत हे। काबर देखत हे? एक आध ठन कहीं रोवासी वाला प्रोग्राम देखा दिही कहिके। ना वो, देखो, ले देख। नहीं दिखत हे? दिखत हे। चलबो? चलबो जी। ले त चलथन भैया। तोर नाम अमर कर ले न रे भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले न रे भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले न रे भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा वो दीदी, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा ग भैया, का राखे हे तन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले न रे भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले न रे भैया, का राखे हे तन मा। तोर नाम इही माटी मा जनमिस संगी हरिश्चंद्र अस दानी जी। इही माटी मा जनमिस संगी हरिश्चंद्र अस दानी जी। इही माटी मा जनमिस संगी हरिश्चंद्र अस दानी जी। इही माटी मा जनमिस संगी हरिश्चंद्र अस दानी जी। सूर कबीरा वाल्मीकि अउ हरिश्चंद्र अस दानी जी। सूर कबीरा वाल्मीकि अउ वाल्मीकि अस दानी। ये हमर तन हे संगवारी। हाँ भैया। तुच्छा माटी के खोखा। हाँ। येला काय कथे? का कथे? काय कथे भैया? इही ला भजन कथे। तन कथे, तन। ये कतका बेर तन दिही तेकर ठिकाना नहीं हे। ओकरे सेती कहाथों मैं, हफरत, हफरत, हाँ गुड़िया, हाँ बढ़िया हे। ये हमर बड़े भैया बोलही, ये हमर छोटे से बहिनी प्रोत्साहन दे आशीर्वाद रूप में, सब झन ल अइसने आशीर्वाद देना हे, अइसे अइसने नहीं, अइसे अइसे घलो। तब ये लइका मन के सामान वामान लेबो, तब जमही वो अच्छा। नंदनी अउ धात्री के ओर से 100 रुपया के सप्रेम दे हे बड़े भैया। हाँ भैया। एला हमर पूरा पार्टी के ओर से, ओर से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद हे। अउ साधुवाद हे। साधुवाद हे। आमा जी पाँव परहूँ। नहीं। अरे पाँव परना हे, तीर में जाके पाँव पर। ओला बला से आई कहानी से। झझकबे मत। ये हमर बेटी, ये देवी के रूप होथे, अउ तुमन ह काली बन जथो। चंडी काली, भले अभी अपन शस्त्र नी धरे हो, लेकिन तुंहर मन में वो शक्ति हे, मोर माता हो। मैं पाँव परत हूँ, मोर देवी, आशीर्वाद दे। चुंदी मत बाढ़े का भाई, इसन साले चुंदी वाला मन अब्बड़ घूमत हे। चुंदी बेचो, चुंदी बेचो कहिके। अब हमर दीदी मन चुंदी उंदी नहीं बेचहूँ। साले मोर चुंदी बाढ़ जात हे। भैया। हाँ भैया। जाबो। जाबो। अउ खिचरी भात बांचे हे तेल खाबो। मोला भूख लागत। खाली खाए के पिए गोठ गोठियाथस जी तैं हा। हमर घर के धान जल्दी आगे रिहिस कहते। नी रांधे रिहिस हे। हैं? नी रांधे रिहिस हे। वो खिचरी भात बांचे हे खाहूं कहि दे रहे हूं। नी रांधिस होही का कथों। कुकुर जुठार दे हे खाबे। नी खांव। कुकुर के जुठारे नी खांव मैं। त कइसे खाए के लालच करत हस आधा रात के? अरे, का करबे? पेट के कारण। एक काम करथन। हाँ भैया। छवि दुकान तीर में हे। नी खुले हे। खोलही। खोलही। बिस्कुट ले आनथन। हाँ। अउ पानी में बोर के खाबो भाई। हाँ, खाबो दाई हो। चल।